विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्विताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। हरिभक्त परायण नारायण महाराज, तुळशीनगर, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, ये भजनेर CD cassette तयार करे सारू आता हजर वेगेच। आजेर जे CD तयार हुई, वो CD मुख्य टायटल असोच, भीमा नायकेर वायार लडी। येर पहिली आवृत्ती आज आता तयार करे मारीच। तयार करेवाळो हरिभक्त परायण नारायण महाराज, तुळशीनगर। म वोनेर पुष्पहार घालतानी स्वागत करू छु। एरे बाद झिलकरी, प्रत्येक कार्यक्रमेन झिलकरी रे शिवाय वो कार्यक्रमेर, वो भजनेर शोभा आयेनी। तो हरिभक्त परायण नारायण महाराजेर छोटे बंधू शिवप्रसाद राठोड, ये झिलकरी नंबर 1। ओरे बाद सुभाष चव्हाण खेडीकर, ई नंबर 2 रो झिलकरी। भजनेन थाळीर आवश्यकता रच, तो थाळी वादक करन जगदीश थावरा चव्हाण, तुळशीनगर। ओरे बाद ढोलकी आणि नगारा येरो ताळ रे शिवाय वो कार्यक्रमेम शोभा आयेनी किंवा कार्यक्रम आचो होईनी, वो परशुराम राठोड काळीकर। ओरे बाद ये कार्यक्रमेर जे महाराज, नारायण महाराज, येनेरो गुरुबंधू हेमा महाराज, ये आपणे समोर उभो रोच, ओर परिचय करन दिनो म। ओरे बाद ओनेरो दुसरो बंधू गोविंद नानूसिंग राठोड, तुळशीनगर, येनेर परिचय करन दिनो। ओरे बाद सर्वात शेवटी प्रेमानंद हरिभक्त नारायण महाराजेरो चिरंजीव, ओर परिचय करन दिनो। ये भजनेर पूर्ण एक सहकारी कार्यकारी मंडळ छ। अन आब आपणे समोर प्रेरणा मल्टीमीडियार अविनाश राठोड व मंजित राठोड ये दोई वेताणी ई भजनेर सीडी वासु तयार छ। अब म हरिभक्त परायण नारायण महाराजेन विनंती करूचू की वो ये भजनेन अन ये सीडी वासु आपणे कार्यक्रमेन सुरुवात करी। जगदंबे जय बोलो रे बाबालाल, जय बोलो रे सेवालाल, जगदंबे जय बोलो रे बाबालाल। ए जय बोलो रे सेवालाल, जगदंबे जय बोलो रे बाबालाल, जय बोलो रे सेवालाल, जगदंबे जय बोलो रे बाबालाल। ए जगदंबा बोलो, दुर्गा माता बोलो। ए देवी देवता बोलो, साधु संत बोलो। ए जय बोलो रे बाबालाल, जगदंबे जय बोलो रे सेवालाल, जय बोलो रे बाबालाल, जगदंबे जय बोलो रे सेवालाल। ए माता भी बोलो, पिता भी बोलो। ए राष्ट्रवीर बोलो, देशभक्त बोलो। ए जय बोलो रे बाबालाल, जगदंबे जय बोलो रे सेवालाल, जय बोलो रे बाबालाल, जगदंबे जय बोलो रे सेवालाल। ए जय बोलो रे बाबालाल, जगदंबे जय बोलो रे सेवालाल, जय बोलो रे बाबालाल, जगदंबे जय बोलो रे सेवालाल। हो, हो। बोलो सेवालाल महाराज की, बोलो सेवालाल महाराज की। सर्व घटी व्यापक ब्रह्मांड नाही, जगत पिता वंदनीय गुरुदेव प्रेमदासजी महाराज, महान तपस्वी रामरावजी महाराज, आत बेटे जकोण से मार भाविक भक्त श्रोतेगण आणि आजेर जे प्रोग्राम हवाल हमारो भतीजो श्रीमान विजय सिंह किशन राठोड, किशन सिंह राठोड, पोलीस जमादार हिंगोली, हे आपणे समोर आजेर कार्यक्रमेर बाबतीमाई ई मुद्दो आपणेन हवाल के आणि ओ प्रमाणे आजेर कार्यक्रम आयोजित करे माईच। तो आपणे कार्यक्रमेमाई आजेर जो विषय छ, म आपणे समोर भीमा नायकेर वायार लढी, भीमा नायकेर वायार लढी, ई आपणे समोर सीडी कॅसेट रूपेती म सादर करू छू। तरी आत बेटे जकोण से भाविक भक्त श्रोतेगण ई मार कॅसेट सहर्ष स्वीकार करियो, आस अपेक्षा बाळगूचू। आपणे जीवनेम, आपणे घरेम, आपणे गामे तांडेम, आपणे जर सुख शांती जर मळायर विय, आपणेन समाधान जर मळायर विय, आपणेन तो साधु संत सेवादास महाराज, उंदूर बाप भीमा नाईक, दादा रामजी नाईक, इंदूर आदर्श लेणू लागिये। उंदूर जीवन चरित्र कसो र, उंदूर वागणूक कसो र, उंदूर घरदार कसो र, उंदूर बालबच्चा कसे र, इंदूर आदर्श आपणे लेणू लागिये, आपणे जीवनेम लेणू लागिये। जना कच उंदूर तत्वगुण आपणे अंतःकरणेम वतरणू लागिये। जना आपण आपणे जीवनेम खरोखर यश मळाया, निश्चित यश मळाया, आपणे जीवनेम यश मळिय, एम कोई शंका छेनी। तो देका, भीमा नायकेरो घर कसो र, रामजी नायकेरो घर कसो र। गुती बेलारी गाम, रामजी नायकेरो नाम। हामू खेमू भीमा, तीन छोरारो नाम। आसो सुंदर ओरो परिवार, नायका नायकी कर गामेरी रे। आसो सुंदर ओरो घरदार, नायका। गुती बेलारी गाम, रामजी नायकेरो नाम। हामू खेमू भीमा, तीन छोरारो नाम। आसो सुंदर ओरो परिवार नायका। आसो सुंदर ओरो घरदार नायका। 3755 गया। ए जंगलेम चरायेन जावती नी भैया। दही दूध भरो भांडार नायका। आसो सुंदर ओरो परिवार नायका। देखो महाराज, आवडा भला महान श्रीमंत मनक्या रामजी नाईक, जेरे घर 3755 गैया। पण आवडा भला श्रीमंत मनक्या रे नंतर ओर छपच्यावर काम किदे महाराज। काम किदे प्रभू। खडेर भारो नाके, गोबर नाके, गावडीर दूध काढे, अरे अनेक काम किदे। अन हमार छपच्यावर, हमार छपच्यावर तो दन निकळते बराबर उ हाते माई मुंगरी लेलेच महाराज आणि क्रिकेट रमरेच। क्रिकेट। बाबा छक्का, बाबा छक्का, बाबा चौका। हनु क्रिकेट रमच महाराज। गंजीपा रमच। काही पण रामजी नायकेर छपच्यारूर पुरावा लो की आवडा श्रीमंत रे नंतर काम किदे काम। 3755 गया। जंगलेम चरायेन जावती नी भैया। जसो मंदिर दिसो घरदार नायका। आसो सुंदर ओरो घरदार नायका। अरे पतिव्रता याडी जसो लक्ष्मीरो रूप। अन दया माया प्रेम वृत्ती कष्टाळू खूप। स्वर्गे वांग दिसर घरदार नायका। ए असो सुंदर ओरो परिवार नायका। देखो हेमा महाराज, असो उंदुरो घर रे, असो उंदुरो घर रे, स्वर्गे वांग घर रे। अन आपणोई घर छ। आपणो घर, भिया डोंगर तळ, बाई सूर्या तळ, अन छपच्यावर जावचा आडराण। आपणो घर कुजमिये। अरे देखो रामजी नाईकेर घर कसो सुंदर रे, सेवेन मेहनत किदे, सेवेन काम किदे, जना उंदुरो घर स्वर्गवांग दिकायो, स्वर्गवांग। रामजी नाईकेरी काई वरुणीला, ए आजूबाजू चारी वडी वेरो बोलबाला। तांडे पेड़रो देकर कारोबार नायका। ए दुखी रोगीरो भोळा सरदार नायका। आसो नायक रे, आसो नायक। काई रामजी नायक दुखी रोगीरो कदर करेवाळो, गोर गरीबेर अडीअडचण देखेवाळो। अन आज हमार भी नायक छ। चार चार घरेर नायक। खरिया सारू लढाई करेवाळो नायक। मुंडी सारू लढाई करेवाळो नायक। अरे रामजी नायकेर आदर्श लो, रामजी नायकेर पुरावा लो। तू रामजी नाईक कसो रे? रामजी नायकेरी काई वरुणीला, ए आजूबाजू चारी वडी वेरो भोयो बाबा। तांडे पेड़ोरो देकर कारभार नायका। ए दुखी रोगीरो दयाळू सरदार नायका। ए न्याय नेसाबी बाबू सत्य रेवाळो। अरे कोनी कीदो अन्याय खरो बोलेवाळो। असे तरे दिवोरो रे कारभार नायका। ए दास नारायण कर जयकार नायका। ए न्याय नेसाबी बाबू सत्य रेवाळो। खरो न्याय करेवाळो। अन हमार बी नायक छ। हमार नायक गोडो नवा न्याय करेच। हमारो नायक चालती वाळे सामू बोलच। हमारो नायक श्रीमंत सामू बोलच। पण हमारो ऊ रामजी नायकेर पुरावा लो। अरे न्याय नेसाबी बापू सत्य रेवाळो। कोनी कीदो अन्याय खरो बोलेवाळो। असो तरे दिवोरो रे कारभार नायका। दुखी रोगीरो दयाळू सरदार। असे तरेती रामजी नायकेरो घराणो, असे तरेती रामजी नायकेरो घराणो। रामजी नायकेर तीन छपचाबर, हामू, खेमू आणि भीमा। ओरे पैकी भीमा नायक 18 वर्षेर वेगो, वायान आवगो, वायान आवगो जना ओरे तांडे मारी एक जो भाट र, ओ भाटेन बलाताणी कच, अरे ए भाट, ए भाट। रामजी नायक केरो भाटजीन, मान भटजी मारी वातेन। भीमा नायकेरी सगाई करेन, जाणू लागच चित्तोडगडेन। जर त्यारी छोरी देखेन, देखेन। धर्मणी ओरो रे नाम। रामजी नायक केरो भाटजीन, मान भटजी मारी वातेन। भीमा नायकेरी सगाई करेन, जाणू लागच चित्तोडगडेन। जर वर तारी छोरी देखेन, देखेन। धर्मणी ओरो रे नाम। अरे भाटजी। ओ नायका। देख, आपणे भीमा नायक वायान आवगो। आवगो। आणि तोन जो कोण? आहा। वो गड आपणे चित्तौडगडेन। चित्तौडगडेन। जयराम वडत्या छ। आहा। आणि वो जयराम वडत्या छोरी धर्मणी छ। देख। आणि ऊ मन असो पत्तो छ, आहा। तू ताबडतोब जो, आहा। आणि ओर छोरी कसेक छ, आहा। घर कसेको छ, ई पत्तो काढताणी ला, पत्तो काढताणी। जाऊ नायका, जाऊ। रामजी नायकेर वात सामळन, भटजी जारो छ चित्तौडगडेन। भीमारी सगाई करेन, करेन। जयरामेरो घर पूछेन। रामजी नायकेर वात सामळन, भटजी जारो चित्तौडगडेन। भीमारी सगाई करेन, करेन। जयरामेरो घर पूछेन। रामजी नायकेर वात सामळताणी भटजी महाराज निकळो। निकळो महाराज। काके माई पोती लेलो। आणि धर्मजल धर्मजल करतो करतो जारो। जारो। आंगेर जमानेम कोई एसटी कोनी रे महाराज। कोनी रे। रेल्वे कोनी रे। कोनी रे। अरे बाटी बांधलं 20-20 कोस पैदल जावते ते। पैदल चालते ते। आणि अब तो झोपडपट्टी मोटरसायकल चलारो। सायकल चलारो। बँकेर कर्ज काढन, फायनान्सेर कर्ज काढन, आणि कना बँकेवाळो गाडी खेचले जायनी, कना विचकाऊ करे जर पत्तो लागेनी। कोनी काय? परंतु हमारो भटजी बाटी बांध लिदो आणि रामजी नायकेर वात सांभळताणी ओ भीमा नायकेर सगाई करे सारू धर्मजल धर्मजल करतो करतो चलो जारो छ। जारो छ, ठीक। काई लगबग लगबग जारो रो भडजी चित्तोड गडेन रा। काई घाई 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 जारो रो भडजी। ए, काई लगबग लगबग जारो रो भडजी। ए, काई लगबग लगबग जारो रे। ए, जयरावड त्यारो घर पूछन चलो जारो ओरे घरन। अन राम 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 केरो रो भडजी। ए, काई लगबग लगबग जारो रे। ए, जयरावड त्यारो घर पूछन चलो जारो रे ओरे घरन। अरे राम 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 केरो रे भडजी। काई लगबग लगबग जारो रे। धर्मजल धर्मजल करतो करतो भडजी चित्तौडगडेन जान पुजगो। पुजगो। छपचावर रमरे महाराज नानक्यास नानक्यास। अरे बाबा। बापू। भडजी कच सचारू ना। हा। अरे बाबा, हा। ई गाम कोणसो छ रे? अरे गामेरो नाम काई छ? जना वो छचार कच। ठीक। बापू, ई चित्तौडगड छ। चित्तौडगड छ। ई चित्तौडगड छ। हा। बेटा, अरे वो जयरावड तार घर कतेसी छ रे? जना वो छचार कच। उदक, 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 उदक महाराज। उ लिंबेरो झाड छ नी। अन उदक गावडी बंदी बेरी छ। अन उ जयरावड त्यारो घर छ। जयरावड त्यारो घर। जयरावड त्या केरो भाटेना। पाट पिडिया दिनो बेसेना। अन हात बग धोताणी बेटो रे भडजी। ए, काई लगबग लगबग जारो रे। आओ। जयराम वडत्यारे घर चलो गो। आणि जाताणी जयराम वडत्यान राम राम करच। राम राम, राम राम। राम राम नाईकजी। राम राम नाईकजी। राम राम, राम राम। आओ, बेसो, बेसो। आओ, बेसो बापू। बापू। हा। नायकणेन बलाताणी कच। आओ। नायकण, आपणे घर एक बाहर गामेरो पत्या आयच। पत्या। पावणा आयच। आओ। ओन पाणी द। जना ऊ नायकण पाणी धरीच। हा भाई। भडजी हात पग धोललो, पाणी पिललो, वा वा। आणि पिढ्या पर बेसगो। बेसगो। पिढ्या बेसे नंतर, हा, हा। रामरामी करे नंतर, हा। खेम कस वात पूछच वोना। नाम गाम पूछरो रे वोना। तारो आयेरो कारण केदार भडजी। काई लगबग लगबग जारो रे। ओ, खेम कस वात पूछरो रे वोना। नाम गाम पूछरो रे वोना। तारो आयेरो कारण केदार भडजी। ए, काई लगबग लगबग जारो रे। भडजी बेसगो आणि उ जयराम वडत्या राम राम करताणी पाट पिढ्या बेसेन देनाके आणि वन खेम कस वात पूछच। आपणे बंजारा समाजेर संस्कृती र, जून चाल र, कोई जर पामण जर आवगे, तो वन आनंदी आनंद खेम कस वात पूछ। पंच पंचायत राजा, भोजेर सभा, भाईन सग पचारे, एकेती एक सभा आयो, न पचारो 1.25 लाख, भाईर कसळ, सगार आणत, भाई आपण से कसळ छ? कसळ छ, कसळ। सगा से आपण आणत छ? आपण से ठीक छ? ठीक, ठीक। गुती बेलारी रामजी नायक। ओरो छोरा भीमा नायक। ओरी सगाई करन आयो नायकजी। काई लगबग लगबग जारो रे। केम कस वात पूछे नंतर वर कच, बाबा, तू कतेर छी? तार नाम काई छ? कतेती आयो? बापू, म एक गुत्ती बेलारीरो छूं। बेलारी। मारो मालक रामजी नाईक छ। नाईक। आणि रामजी नाईकेरो म भाट छूं। आणि ओरो छोरा भीमा नाईक छ। हा। 18 वर्षेर वय वेगी छ। हा। सुके मनक्याचा 3755 गावडी छ। हमो खेमो भीमा तीन सपच्याबर छ। आणि भीमा नायक वायान आवगो। आणि करताणी म तार छोरीर पत्तो लागो छ। करताणी म तारे घर नातो करे सारू आई छूं। नातो करे सारू आई छूं नायका। तार विचार केताणी बता। बता मन। गुत्ती बेलारी रे रामजी नायका। ओरो छोरा भीमा नायका। ओरी सगाई करेन आयो नायका जी। काई लगबग लगबग यार रे। ए, तारे छोरीरो पतो लागन करताणी आयो छूं र देखेन। काई विचार तारो केद नायक जी। काई लगबग लगबग यारो रे। अरे नायकजी, तार विचार केताणी बता। बता बाप। काई विचार छ तारो? काई विचार छ तो समझे? काई हरकत छेनी भटजी। हा। अरे छोरी मार छेनी। हा। छोरी पाच पंचेर छ। बरोबर। काई हरकत छेनी। काई हरकत? आपण सवार परबाती। हा, हा। पाच पंच बलावा। हा। तू छोरी देखला। हा। आणि छोरी देखे नंतर पसंत कर। हा। वोर नंतर आंगेर वात करा, आंगेर वात। जैरा वरत्या केरो भाटेन, छोरी पसंत कर देखन। डायसाणेरे लोक बलान, काई केरो धर्मणी बाईन। पाणी दे दे बाई पामणेन, पामणेन। पाणी दे दे लोटा भरेन। ए, जैरा वरत्या केरो भाटेन, छोरी पसंत कर देखन। डायसाणे लोक बलान, काई केरो धर्मणी बाईन। पाणी दे दे लोटा दे। पाणी दे दे लोटा दे। देखो हमार संस्कृति। हमार संस्कृति कस र कि छोरी जना पाणी देन आव, से देख जना, पण आंगेरे काळेमा छोरी सगाई भाट सिंगाड्या ढाल्या करताणी डिगरी आहे। पण आब तो महाराज आबेर जमाने माई आबेर छोरी आणि आबेर छोरा, हा, कुणसीच वातेर गरज पडे कोनी देरे। याडी बापेर गरज कोनी पडे देरे। पाच पंचेर गरज कोनी पडे देरे। वाया करेर गरज कोनी पडे देरे। मांडवा घालेर गरज कोनी पडे देरे। काई गरज कोनी पडे देरे। काई? हूँ मुंबई। आणि वोतती फोन करच, पप्पा, मम्मी, म खुशाल छूं, तम काई फिकीर मत करो। काई? आणि तमने जर घणच नाराजी वियेरी विये, तो आंगेर कोटा माई हिंडो सल्फानेर डब्बो पडोच। ढापन पिलोन मस्त सोजान आराम करो। No tension. पण तो हमार देखो महाराज सगाई, जयराम वडत्यार छोरी, धर्मणी बाई लोटा भरन पाणी देरीच पामणेन। भटजी बुवा छोरी देखन केरो भविष्य जयराम वडत्यान। धन्य भाग्यवान रे छोरी वेन, वेन रे। लक्ष्मीरो रूप दी। ए, धर्मणी बाई लोटा भरन पाणी देरीच पामणेन। भटजी बुवा छोरी देखन केरो भविष्य जयराम वडत्यान। धन्य भाग्यवान रे छोरी। लक्ष्मीरो रूप दी। पाच पंच बेटे महाराज। धर्मणी बाई पाणी देन आरीच। नवे नवे कपडा पेरली दी। अतरा को डील दिकाई नी कते। अन आबेरी छोरी छ महाराज, आबेरी छोरी तो बाप रे, काई पंजाबी ड्रेस पेरताणी आये, वगाड पगाड, अन पाणी दिये। आब तो बापू गाऊन पेरन लगी, गाऊन। काई, पण हमार आंगेर जमानेर छोरी देखो कि हमार कस संस्कृती रे। काई, जना पामणे पाणी देन जाव, जना अतरा को डील कोनी दिखाव, डील कोनी। देखो महाराज, आंगेर जमानेर संस्कृती न आजेर जमानेर संस्कृती कतरा बदल छ। करताणी आपण संस्कृती जतन रखाडी चाये। भीमा नायक धर्मलीरो जोड दिखावच राम सीतारो, मोटो भाग्य दिखावच येरो, येरो रे। विये उदार दोई को। ए, भीमा नायक धर्मलीरो जोड दिखावच राम सीतारो। छोरी देख लीधो। आणि छोरी देखताणी कच, अरे जयराम नाईक, काई सुंदर छोरी छ तार। महालक्ष्मी सरीको रूप दिखारो छ। बडी भाग्यवान छोरी छ। आणि आवडी सुंदर छोरी की ये 21 दोनी 42 कुळेर उद्धार करे सरी तार छोरी छ। काई? आणि असो भाग्य छ की एरे पेट कोईतरी एखादा अवतारी पुरुष आयेर, जन्मेर आये असो एर लक्षण दिखारो छ। आणि एकदम छोरी मन पसंद छ। तार विचार केताणी बता। तारो विचार केद रे मन, छोरी पसंत छ रे मन। जयराम वळत्या केरो रे भडजीन, काई हरकत छेनी, छोरी दुचू म करन। छोरी दुचू भीमारे नायकेन, नायकेन। वा यारो रे नेमक। ए, तारो विचार केद रे मन, छोरी पसंत छ रे मन। जयराम वळत्या केरो भडजीन, काई हरकत छेनी कूचू म तोन। छोरी दुचू भीमारे नायकेन, नायकेन। वा यारो रे नेमक। अरे भडजी, काई हरकत छेनी। तू केरो छी तो तोबरा मारो विश्वास छ। म बिलकुल मार छोरी देन तयार छूं। काई हरकत छेनी, सगाई करनाका। सगाई करनाका। अरे अतरा कोनी, तो वोरो वायारो नेम भी करनाका, वायारो नेम भी। पाच पंच बेस गई, पाच पंच। पाच पंच बेटे रे मलन, धर्मणी बाई सगाई करेना। वायारो रे नेम करेना, चैत्र वैशाख पंच बिरोधना। भाटो जारो सगाई करेना, करेना। चलो यारो बुती रे बेला। अतराच कोनी? पाच पंच बेसताणी धर्मणी आणि भीमा नाईकेर सगाई करनाके महाराज। सगाईच कोनी तो वायारो नेम सुद्धा करनाके। देखो महाराज, न देखता याडी कोनी आई न बाप बी कोनी आये, पण ई ओरे परपुट ऊ भाटजी सगाई करनाको। विश्वास रे विश्वास। चैत्र वैशाख पंचमी रो दन आणि ओ धर्मणी बाई वायारो नेम करताणी भटजी वापस चलोगो वापस। आन केरो रे रामजी नायकेन, भीमा नायकेरी सगाई करेन। चैत्र वैशाख पंचमी रो दन, वायारो नेम करेन। लागे लागे वायारी तयारीन, तयारीन। भीमा नायकेरी साडी ताण। आन केरो रे रामजी नायकेन, भीमा नायकेरी सगाई करेन। चैत्र वैशाख पंचमी रो दन, वायारो नेम करेन। लागो लागो वायारी तया। भीमा नायकेरी साडी ताण। एवढी रामजी नायक वाट देखरो। मारो भाट कना आव, मारो भाट कना आव। अतराम दरमजल दरमजल करतो करतो भाट चलोगो महाराज। गुती बेल्यारी आन पुजगो। जरा रामजी नायक वाट देखरो की मारो भाट कन आव। जाताणी वो रामजी नायकेरी मंडाक जान हुबो रेगो। राम राम रामजी नायक। राम राम। राम राम। रामजी नायक, म भीमा नायकेर सगाई करेन डिगर आयो। आवडी सुंदर छोरी छ, आवडी भाग्यवान छोरी छ की बोलेर काम छेनी। की जेर याडी बाप बडे आचे मनक्या छ, सोबेसरीक आपणो सगासेण छ, आपणे घरेन सोबेसरीक छोरी छ। आणि भीमा नायक, म तारे परपोट सगाई करतानी डिगर आयो आणि वायारो नेम करेन डिगर आयो, वायारो नेम करेन। ए, खुश वेना। सारी घरेन आनंद वेना, साडी ताळेरी तयारी करेन। वायारी तयारी करेन, करेन। वायारी तयारी कर। अरे भाट, मारो विश्वास छ तार ऊपर। तू जना मारे परपोट सगाई करेन डिगर आयो, काई हरकत छेनी, मारो विश्वास छ। देखो महाराज, असो विश्वास रेतो तो आंगेर जमाने माई। आणि अब, हा, अब विश्वास छेनी। बन हुंडार सगाई करतानी डिगर आयो, बन हुंडार। हुंडा मांगे काई वो? कोनी। हुंडा कोनी मांगे। पण आज, आजेर जमाने माई नागर गट्ट्या जरी हो भेसी चरायेवाळो, तरी 10,000, 15,000, 20,000 हुंडा मांगच महाराज। परेशान वेगे लोक। तोबा तोबा वेगो ताल, तोबा तोबा वेगो ताल, समाजेम वेगे हाल, हुंडा सारू वेरो बरबाद, गोर बंदा जाग जाओ रे। हुंडा सारू वेरो बरबाद, गोर बंदा जाग जाओ रे। ए, हुंडा सारू वेरो बरबाद। आदर्श लेंचे आदर्श। लारेर जमाने माई हुंडा कोनी लिदे। अरे रामजी नायकेर छोरा हुंडा कोनी लिदो। परंतु आज नागर गट्ट्या हुंडा मांगरोच। भेसी चरायेवाळो। तोबा तोबा वेगो ताल, समाजेम वेगे हाल, हुंडा सारू वेरो बरबाद। हुंडा सारू वेरो बरबाद। ए, महागाईम दैना भारी। महागाईम दैना भारी, एक माटीन चार पाच छोरी, एकेती एक वायन यारी, हुंडा सारू पडी वेरी। बाप चिंता माई कर हाल हाल। ए तोबा तोबा वेगो ताल, समाजेम वेगे हाल। थोडसे साल भराळो 10,000। अन जरा खंड वावरेवाळो जर बी महाराज, 25,000, 30,000, कूलर पंखा, अन घरेम लाईन छेनी। आकोडा टांगत पडते। काई? अलमारी। आणि यार दरवाजे माईन बी अलमारी निकळेनी बराबर। आणि अलमारी मांगच। महागाईम दैना भारी, एक माटीन चार पाच छोरी, एकेती एक वायन यारी, हुंडा सारू पडी वेरी। बाप चिंता माई कर हाल हाल। ए तोबा तोबा वेगो ताल समाजेमा। आओ! राम राम हो हेमा महाराज। ए बापूरे। छोरी छ तमार? हा, छोरी छ। हा। मन तमार छोरी पत्तो लागो छु करतानी वाया सारू आई छु। तो छ तार तयारी वाया करेर? हा, तयारी छ पर काय बा? हा। हा। मार तो काय ओतरी कर काय नी रे। अरे वो काई चिंता मत करो तम। हा। म तमने नबातानी लूचू, हा? हा, काई फिकिर छेनी। काई हरकत छे। टामक टीमक छोरा सीको, सगाई रो आयो मोको, बाप केरो रेस पक्को, यार मान्यती मांगा देखो। जसो दिकारो रे बदरो दलाल। ए तोबा तोबा वेगो ताल समाजेमा। नोकरीवाळा छपच्याबर। जरा जरा काई शिकलिदे। ओ शिके नोकरीवाळे छोरार आंग ओर बापच तान तोडच। मारो छोरा शिक मेलो छ कच। BA, BCom, एवढी तो से बेकाम। काहीच कामी छेनी। पण बापे छोरार आंग बापच हिम्मत करू करच। हा। आबा आयच कच मोको। म तो इकुचू बस स्टँड देखो, बस स्टँड बरिया। कडक इस्तारी कपडा घालतानी, धोळे सब कपडा घालतानी चार पाच लोक दिकागे रे भाई। आपण नक्कीच ओळखलो की या अतिरेकी कुणसे तरी छोरीर मर्डर करेन जारेच। टामक टीमक छोरा सीको, सगाईरो आयो मोको, बाप केरो रेस पक्को, अरमानेती मांगा देखो। जसो दिकारो रे बोलो रे दयाल। ए तोबा तोबा वेगो सा समाजेमा। सगाईरो आयो मोको। ईज मोको तो है मांगेरो। सगाईरो आयो मोको, राम राम समधी कूचू देखो, छोरा मारो खूब सीको, गरीबे माईती करा देखो। जसो कसाई कर रहा लाल। ए तोबा तोबा वेगो ता समाजेमा। हो, हो, हो। ए समधीराम, काई फिकिर मत कर तू। म तो ज्यादा घबरावनी, ज्यादा सतावनी, काई सतावनी, वेळी वेळी मांगूचू। हा, वेळी वेळी मांगूचू। 3 तोळारी विटी दे दे। 3 तोळारी विटी दे दे, 2 तोळारी चैन करा दे, टेप रिकाटे घडी दे दे, safari cut dress Sida दे। छोरा नाराज दिकायो मन काल गोर बना जाग। ए तोबा तोबा वेगो ता समाजेमा। ए समधीराम, ज्यादा मांगूनी। 3 तोळारी विटी दे दे, 2 तोळारी चैन करा दे, टेप रिकाटे घडी दे दे, safari cut dress Sida दे। छोरा नाराज दिकायो मन काल गोर बंगा। ए तोबा तोबा वेगो ता समाजेमा वेगे हाल। हेमा महाराज, पिसा छोरीर बापेर। छोरीर बापेर। अन टरकेप नाम जकोण येर बापेर। रतुडूर बापेर। पिसा छोरीर बापेर। हा। टरकेप नाम जकोण येर बापेर। रतुडी रे। Marriage party. अरे बाप रे। मॅरेज राठोड पार्टी। हा, हा। म तो कूचू मॅरेज पार्टी न लखणो। आ मॅरेज हलकट पार्टी लखणो। वा, वा। बाप छोरीरो जोडे हात, बाप छोरीरो जोडे हात, मान समधी मारी वात, लेयस मत मारो येत, पडीत पडरो मारो खेत। छोरा मारो भर सर साल गोर बंदा। ए तोबा तोबा वेगो ता समाजेमा। छोरीरो बाप विनंती करच। अरे समधीराम, अतरा सता मत रे। मार छोरा साल भररो छ। पण कदर आईनी। गाळ मेलो पत्थर ढोर। गाळ मेलो पत्थर ढोर, बेटी रे जीवेर लार, कर्जा माई वेगे चुर, सावकार आयो घर। केरो नारायण मत करो ताल गोर बंदा। ए तोबा तोबा वेगो ताल, समाजेमा वेगे हाल। हमारो काळ असो, हमारो जमानो असो। पण रामजी नायकेर आदर्श लो। हो, भीमा नायकेर आदर्श लो। की देखो वो सगाई कु किदे। बन हुंडार सगाई किदे। विश्वासे पर सगाई किदे। अरे कती हुंडा मांगे कोनी। अरे एक भाटेरे भरोसे पर सगाई करन डिगरे आहे। असे तरेती महाराज रामजी नाईक बडो खुश वेगो, आनंद वेगो। काई हरकत छेनी भाटजी, तारे पर मारो विश्वास छ। साडी ताणेर तयारी कर लिदे महाराज। आंगेरे जमानेम टेळो करते ते, बाई पोरी जकोण बेडो लेताणी, माथे पर टोकणो लेताणी आवती ती, आंग आंग ढाल्या डपडा नाचते आवते ते, आणि टेळो करते ते टेळो। आणि आबेर जमाने माई वावर वग्गो तरी चालच। चालच रे बा। डोडीती काढिये, सेकडाती काढिये, पण जिलेबीन बुंदीच करिये। बुंदी, बुंदी। कोनी काई? हा। पण आंगेर जमानेम टेळो करे। टेळो। असे तरेती वो भीमा नायकेर साडी ताण दिने, हा। टेळो करनाके, आणि टेळो करन साडी ताणताणी भीमा नायकेन वायान ले जारीच वायान। अरे डंग डंग डपडा वाजरोच, मारो भीमा वायान जारोच। अन डंग डंग डपडा वाजरोच, मारो भीमा। ओ, डंग डंग डपडा वाजरोच, मारो भीमा। डंग डंग डपडा वाजरोच, मारो भीमा। ए, बाई पोरीरो मेळो जमरोच। भीमा नाईक घोडे प बेटोच। जसो राजारो लष्कर जारोच मारो। ए डंग डंग डपडा वाजरोच मारो। ए बाई पोरीरो मेळो जमरोच। भीमा नाईक घोडे प बेटोच। जसो राजारो लष्कर जारो। ए डंग डंग डपडा वाजरोच मारो भीमा। ए जयराम वळत्या देखरो रे वाट। जांभूळ मांडवा वायारो थाट। अन ढालिया डपडा वजारोच मारो भीमा। ए डंग डंग डपडा। ओ, जयराम वळत्या देखरो रे वाट। जांभूळ मांडवा वायारो थाट। जना जांभूळ मांडवा रे। जांभूळ मांडवा, हारोगार मांडवा। अन अब? अब डिस्को मांडवा। से गर्मीती मर जावा मनक्या। हा, असे तरेती जयराम वळत्या वाट देखरो की कना वेतडू आव। ए बाई पोरी गीता बोलरीच। बाई धर्मणीन हळदी लगारोच। शिरा पुरीरो स्वयंपाक चालरोच मारो भीमा। डोल डोल डपडा वाजरोच मारो भीमा। ए, बाई पोरी गीता बोलरीच। बाई धर्मणीन हळदी लगारोच। शिरा पुरीरो स्वयंपाक चालरोच मारो। ए डंग डंग डपडा वाजरो। ए वराड आवगो गामेमा। अन सारी लोक लाग रे कामेमा। अन रामजी नायक देखरोच मारो। ए डंग डंग डपडा वाजरो। आओ, वराड गामेर माई आवगो। वराड गामेर माई आवगो। सारी लोक जमगे। शिरा पुरीरो स्वयंपाक चालरो। कोई काम कर रे, कोई जागा झाड रे, कोई पाणी भर रे। आणि माते पर आपणो रीती रिवाजे प्रमाण कलश लेतानी, ऊ कलश लेतानी वो वेतडून लेन जारेच। सारी बाई मनक्या गीत बोलरीच, वेतडून लेन जारेच। अन वेतडून लेन आरेच। मंडपेम गर्दी वेरीच। ए मेंदी बिंदी हळदी लगारेच मारू। रे, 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 रे। ए, वेतडून लेन आरेच। अन मंडपेम गर्दी वेरीच। अन मेंदी बिंदी हळदी लगारे। अन डंग डंग डपडा वाजरो। असे तरेती से वेतडून मांडवा माई लियाय आणि आपणे रीती रिवाजे प्रमाण से कार्य ती कार्य सुरू कररेच। आणि असे तरेती ओ धर्मणीन आणि भीमा नाईकेन मेंदी बिंदी हळदी लगारेच आणि बाई गीत बोलरीच। भीमा नाईकेन आणि धर्मणीन महाराज मेंदी बिंदी हळदी लगा दिने आणि एवढी जगदंबा माता विचार करीच। छोई भेनेन बलाताणी लारीच, लुकडेन केरीच का रे लुकड, तू मारे छोई भेनेन बलाताणी ल्या। कारण की भीमा धर्मणीरो वाया चालरोच। आणि रामजी नायकरो बडो पुण्य छ, जयराम वरचारो खूप पुण्य छ। आणि उंदुरो पुण्य खूप छ करताणी ओरे जो भीमा नायक आणि धर्मणी छ, उंदुरो पेट आपणेन जो पेलो अवतार सेवादास महाराजरो धानू सात, दुसरो अवतार सुरा सात आणि तिसरो अवतार सेवा सात करताणी आपणेन उंदुर पेट जन्म देर छ। करताणी उंदुर वाया वेरो छ आणि उंदुर वायारे माई आपणेन आशीर्वाद देन जायेर छ। करताणी तू मार छोई भेनेन बलान ल्या, छोई भेनेन बलाताणी। छोई भेनेन बलाताणी लिया, बलाताणी। साती देवी विचार कीदी, जावा वायान, जावा वायान। भीमा धर्मणीरो पुण्य भारी जावा देखेन, भीमा धर्मणीरो पुण्य भारी जावा देखेन। भीमा धर्मणीरो पुण्य भारी जावा। ए धानू सात, सुरा सात, अवतार खंडन। तिसरो अवतार सेवादास आय जन्मेन। येरे सारू आशीर्वाद जावा देयेन, जावा देयेन। भीमा धर्मणीरो पुण्य भारी जावा देखेन, भीमा धर्मणीरो पुण्य भारी जावा देखेन। साती देवी विचार कीदी जावा। जे याडी बापेरो पुण्य रच, जे याडी बाप जे धर्म रच, नीतिवान रच, ओरे पेट सुपुत्र जन्मेन आवच महाराज। जेर बाप पिदाड्या रच, वर पेट बी छोरा पिदाड्या जन्मच। जेर बाप धर्मी रच, वर पेट सुपुत्र जन्मेन आवच। असे तरेती साती देवी विचार करतानी भीमा नायकेन आणि धर्मणीन आशीर्वाद दे सारू जारीच। दानू सात सुरा सात अवतार खंडन। ए चित्रो अवतार सेवादास आय जन्मेन। येरे सारू आशीर्वाद जावा देन, जावा देन। भीमा धर्मणीरो पुण्य बारी जावा दे केन। भीमा धर्मणीरो पुण्य बारी जावा दे केन। ए, साती देवी तयारी कीदी आई वायान। ए, मालम वेगो ब्रह्म विष्णु महादेवेन। गणपती सारजा 33 कोटीन, 33 कोटीन। गुप्त रूपेती आशीर्वाद यारे देन, गुप्त रूपेती आशीर्वाद यारे देन। साती देवी चली आरीच। साती भेन दुर्गा, शारदा, सरस्वती, आनंदी, मतराल। 33 कोटी देवेन मालम वेगो। ब्रह्मा विष्णु महेशन मालम वेगो की असो कुणसो वाया छ की जेर वाया पर साती देवी जारीच। गणपती शारदा विचार किदे, चालो आपण बी जाणू, काहीतरी विशेष वाया छ की जे धरती याडी पर साती देवी जारीच। आपण बी जाणू करतानी महाराज, से देवी देवता आपणे आपणे वहाणे पर स्वार वेतानी वायान आरेच। गणपती उंदरे पर बेसगो, शारदा देवी ओर गरुडे पर बेसगी, महादेवजी नंदी पर बेसगो। आणि से आपणो आपणो वाहन लेतानी वायान आरेच। अक्षीदारी किदे तयारी मंगल बोलेन। ए अक्षीदारी किदे तयारी मंगल बोलेन। ए डंग डंग डपडा वाजरो ढाल्या नाचेन। मंडपे माई गर्दी वेरी लोक देखेन, लोक देखेन। मंगलमय गजर चाल अक्षीदा नाकेन, मंगलमय गजर चाल अक्षीदा नाकेन। आओ, 33 कोटी देव मेळतानी आलोगे महाराज। गणपती, शारदा, जगदंबा, से छोई साती भेन आणि आता ओ मंडपेरे माई ओ भीमा नायकेर आणि धरणीर वाया चालरोच आणि उंदुरे वाया पर्या आओ सारी 33 कोटी देव तांडेमेर लोक से अक्षीदा नाकरेच, अक्षीदा। अक्षीदा फेकरेच महाराज। यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मावती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी। आणि असे तऱ्हेती बडे आनंदे के साथ थाटेमाटेती वायार पार पडतानी आणि वो धर्मणी बाईर तांगडी वाट लगारेच। बाई धर्मणी रोवच रे दारोदार, याडी बापेरी माया रेगी पुटे लार। आंग सासरो, सासरो छनी सवोर रे। बाई धर्मणी। आहा। वा रे वा। ए, बाई धर्मणी रोवच रे दारो। आहा। वा रे वा। नव मिना पेटे म वोगाई याडी तुई। नव नाडीरो दूध पराई गोदे माई। बाप रो रो रे रोवच रे धारो। आहा। वा रे वा। याडी बापेर माया धारो धार रोरेच। 9 मिना 9 दन पेटे माई वगाई याडी। 9 मिना 9 दन पेटे वगाताणी नानी किती मोठ किदी। आणि जना दुसरा हवाली करदच। जना ऊस याडी बाप रोरेच महाराज। 9 मिना। आहा। वा, वा। ए, याडी बाप भाई भेन सारी छोडना। छोडी जावच परके घरेना सासरेना। दुःख वाट भारी। आहा। वा रे वा। ए, याडी बाप भाई भेन सारी छोडना। छोडी जावच रे परके घरेना सासरेना। दुःख वाट भारी। आहा। वा रे वा। सारी घरदार छोडतानी जावच। आपल्या याडीने छोडच, बापेन छोडच। आंगे वाळेर जर राठोड विये, चव्हाण विये तो उंदूर जातेर वाजच। अरे उंदूर बालबच्चाने जन्म देता उंदूर कुळेरो उद्धार करच। आणि तरी काही काही लोक घासलेट नाकन फूक नाकच। काही काही लोक हुंडा सारू फाशी देन मार नाकच। बाबो, अरे देखो ओर कवडा उपकार छ। तांगडी आवगी रे गोती बेलारी रामजी घर। खुश वेगे रे लोक तांडेर घरदार। सुखी संसार। हा, हा। वा, वा। ए, तांगडी आवगी रे गोती बेलारी रामजी घर। असे तऱ्हेती तांगडी आवगी महाराज। सारी तांडेर लोक खुश वेगे। भीमा नायकेर तांगडी आवगी। सारी घरेन आनंदी आनंद वेगो। तांगडी आवगी रे गोती बेलारी रामजी घर। खुश वेगे रे लोक तांडेर घरदार। सुखी संसार। आहा। अरे वा। संसार। आहा। वा रे वा। असे तरेती भीमा धर्मणीर वाया वेगो, तांगडी आवगी, घरेर से लोक आनंद वेगे। तो असे तरेती महाराज, आपणे घरेर आदर्श लेर विय, आपणे गामेम सुख समृद्धि मळायेर विय, आपणे घरेम आनंद मळायेर विय, आपणो घर मंदिर वांग जर रकाडेर विय, तो हमनेन भीमा रामजी नायकेर इंदूर आदर्श लेणो लागिय की वो घर कसो र, उंदूर बेटी बेटा कसे र, उंदूर कसे प्रकारे वाया हो, असे तरेती उंदूर आदर्श लेणे नंतर आपणे जीवनेम, आपणे संसारेम जरूर यश मळिय। असे तरेती म ईश्वर चरणी प्रार्थना करताणी ई भीमा नायकेर वायार लडी म समाप्त करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।